मागध सुत बंदीगन गायक। मागध सुत बंदीगन गायक। तो गायक मन काय करत हे? मागध सुत बंदीगन गायक। मागध सुत बंदीगन गायक। पावन गुण गावहि रघुनायक। पावन गुण गावहि रघुनायक। भरत चले चित्रकूट हो रामा, राम को मनावे। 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 राम को मनाने लक्ष्मण, सिया को मनाने। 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 भरत चले चित्रकूट हो रामा, राम को मनाने। भरत चले चित्रकूट हो रामा, राम को मनाने। भरत चले चित्रकूट हो रामा, राम को मनाने। प्रेम से बोल धर्मसार श्री भरत लाल की जय। तो सुपनखा किहिस, राम हा बड़ा सुंदर बात बोलिस गा। जब सामने वाला कोई सुंदर बात बोलत हे तो ओला सुनना चाहिए। शंकर भगवान माता पार्वती कर बोले, जेकर कान ह राम कथा नहीं सुने न पार्वती, तो ओ आदमी के कान ह कान नो हे, त सांप के बिला ए। स्पष्ट बोले, सांप के बिला ए। अब आदमी सांप ला तो डराथे, अब ओकर बिला ला वो डराथे। अब वो बिला भीतरी सांप रहे चाहे झन रहे, अतके कहि दे जवइया ला, वो गंधीरा में थोकन देख के जाबे। वो गंधीरा पेड़ में थोकन देख के जाबे, जुन्नाटहा बानी हे। कतेक बड़े का, अइसना होही। ये बताए के स्टाइल। हैं? अइसना, हो, हो, उसने। चल, समर्थन तो मिलत हे। समर्थन के जमाना हे। हैं? अइसने हे रे। फों, फों करथे, भारी नामथे हो अइसे। अउ हम सांप कुछ नहीं, भिंभोरा भर हे। हकीकत में आदमी तो जाथे ओ गंधीरवा वो में रहे, भिंभोरा घलो उहीच में रहे, ईच में ले बिल्कुल निशाना लगा देता, निकले झन रहे, निकले झन रहे, अउ दूसर रद्दा ही नहीं ओमे ले जाए के। तो सांप ला तो आदमी डरावेच करथे, ओकर बिला ला ज्यादा डराथे। ततेक मन डरावन काबर बनावत हन अपन कान लगा? तो अतेक मन सांप के बिला मत बनान भाई, कान ला काने रहन दे। जो हरि भजन सुने नहीं काना, श्रवण रंध्र अहि भवन समाना। भगवान शंकर स्पष्ट बोले हे, अउ कोई दूसर बोले रहितिस तब एक बार वो जबरन फेंकत हे, अइसे होथे। हैं? गप मार दी जइसे कि तेन शंकर भगवान बोलत हे गा, पार्वती करा। माने राम की कथा ला कान में सुनना चाहिए, कोई सियान मन सुंदर बोलत हे, ओला सुनना चाहिए। अउ जेकर कान ह नहीं सुने, तो सांप के बिला ए। तो भगवान राम कितना सुंदर बोलिस, हम कुंवारे नहीं विवाहित हैं। लक्ष्मण डिलवा में बइठे, सीता माता डेरी बाजू में बइठे राम के, अउ दूनों झन के आगू में जाके सुपनखा कहाथे, कुमारी घलो कहाथे अउ नारी घलो कहाथे। अउ तोर जइसे पुरुष, मोर जइसे नारी दुनिया में कोई नहीं हे। बहुत अकन बात बोल दिस। इतना हर प्रसंग विस्तृत प्रसंग हे। हमन कतको ल छोड़त, कतको ल जोड़त, तो पीली बत्ती झन बरे कहिके धर्म। हर कलाकार के ध्यान उही में ज्यादा रहिथे, पीली बत्ती में, एती कम रहिथे। तो मैं कुमारी हूँ घलो किहिस, नारी हूँ घलो किहिस सुपनखा। त कुमारी अउ नारी एक ही से हो सकथे। शादी के पहिली बेटी कुमारी कहलाथे, शादी के बाद वो नारी कहलाथे। ये दुनों दुनों बोलथे, कुमारी घलो किथे, नारी घलो किथे। तोसम पुरुष न मोसम नारी। अउ बाद में बोलिस, मनु ताते अब लगि रहौं कुमारी। कुंवारी शब्द नहीं लिखाय, कुंवारी नहीं लिखाय, न लक्ष्मण बर कुंवारा लिखाय। कई झन बोलथे कि राम ह झूठ बोलिस, राम ह झूठ बोलही त फेर दुनिया का होही, भूकंप आ जाही दुनिया में, दुनिया रसातल में चल दिही। कुंवारा शब्द के प्रयोग ही नहीं करे भगवान राम, कुमार शब्द बोले हे। रामचरित मानस के पूरा छत्तीसगढ़ के, हिंदुस्तान के रामायण में कुमार शब्द ही लिखाय हे अउ सुपनखा बर कुमारी शब्द लिखाय हे, कुंवारी नहीं लिखाय हे अउ कुंवारा नहीं लिखाय हे। जब कुंवारा नहीं लिखाय हे, तो भगवान राम कइसे लबारी मार दिही गा? चारों भाई के बिहाव एक ही मड़वा में होय, नहीं होय जनकपुरी में, तो कइसे लबारी मार दिही हो, काय मिलही ओला? साँच बराबर तप नहीं, झूठ बराबर पाप। तो झूठ बराबर कोई पाप नहीं है, तो राम कइसे पाप करही? अउ जब पाप करही, तो भगवान दुनिया वाले इंसान, भगवान कहाँ मानही? नहीं माने। तो सुपनखा ये दू शब्द प्रयोग करिस, मैं कुमारी घलो हूँ किहिस अउ नारी घलो किहिस। तो भगवान राम बड़ा सुंदर बात बोलिस, मैं कुमारा उमारा नहीं भाई, मैं शादीशुदा हूँ। प्रमाण का हे? ये दे डेरी बाजू में बइठे, हाथ कंगन को आरसी क्या, पढ़े लिखे को फारसी क्या। प्रमाण को प्रमाण की आवश्यकता नहीं होती। ये दे डेरी बाजू में बइठे, अउ कोई भी पराई नारी हे, कोई पराए पुरुष के बगल में नहीं बइठे। अगर कहीं जीवन संगनी हे, तो जब जीवन संगनी तेने पति देवता बाम भाग में बइठथे, तब ओला अर्धांगिनी कहे गे, आधा अंग के मालकिन कहे गे। तो भगवान राम के शब्द हे, माने सुपनखा कान ला लक्ष्मण काबर काटिस, ओकर कान ला काट, खइता हे कान ह, खइता हे ओकर कान ह। काबर हम कहत हन तेला सुनबे नहीं करत हे, अगर सुनत हे तो समझत नहीं हे, अगर समझत हे हाँ तो ओला का कहत बात ला ग्रहण नहीं करत हे। त अतेक बड़ बड़ कान रहे काय काम? फेर ओकर नाम हे सुपनखा, ओकर नख ला सुपा अतका बड़ बड़ रिहिस किथे गा। सुपा अतेक बड़ बड़ नख रिहिस किथे, तेकर सेती ओकर नाम सुपनखा। पेड़ी नाम बज्रमणि, एक जगह सुने बज्रमणि ओकर पेड़ी नाम, रजिस्टर्ड नाम। सुपनखा ओ नख के सेती। त नख सुपा बरोबर, जब ओकर नख रिहिस हे, त कान ह कतका बड़ रिहिस होही? हैं? वो तो कोपरा बरोबर रिहिस होही। पर्रा सही गा। तो ओतेक बड़ भाई, कान ह जतके बड़ रही, अउ अन्य नख कहूँ सुपा था रही, दसों ठन म के हे, त एक हम मैच करही गा। नहीं मैच करे भैया। जब ये सुपा सही हे, त निश्चित रूप से यार, पर्रा सही रिहिस होही, कोपरा सही रिहिस होही। तो ओतेक बड़ बड़ कान म नहीं सुनावत गा। त भगवान राम किहिस ओकर कान ला काट, नाक ला रेत, रक्सेल डहर भेज, तेकर बाद देख। हम कुंवारे नहीं विवाहित हैं, हम कुंवारे नहीं विवाहित हैं, फिर एक नारी व्रत रखते हैं। फिर एक नारी व्रत रखते हैं, फिर एक नारी व्रत रखते हैं। अपनी को छोड़ अन्य सबको माता और बहन समझते हैं। अपनी को छोड़ अन्य सबको माता और बहन समझते हैं। अपनी को छोड़ अन्य सबको माता और बहन समझते हैं। अपनी को छोड़ अन्य सबको माता और बहन समझते हैं। राम है पालन करता, मन राम भजो। राम पालन करता, मन राम भजो। राम सब दुख हरता, मन राम भजो। राम सब दुख हरता, मन राम भजो। बाप से बढ़कर दुनिया में, बाप से बढ़कर दुनिया में न भाई कोई और, धरा पर आज प्रभु श्री राम आ गए। राम पालन करता, मन राम भजो। राम सब दुख हरता, मन राम भजो। मन राम भजो, मन राम भजो। प्रेम से बोल सच्चिदानंद भगवान राम की जय। इतना सुंदर बात बोले हे भगवान राम ह, जेन बात ला महाराज राधेश्याम शर्मा जी ह अपन रामायण में लिखे हे, ओकरे लिखे रामायण के मैं अभी बोले हूँ दू लाइन में। हम कुंवारे नहीं विवाहित हैं, फिर एक नारी व्रत रखते हैं। अपनी को छोड़ अन्य सबको माता और बहन समझते हैं। जहाँ तक मैं समझता हूँ, ए भाव ले सुंदर भाव दुनिया में हो नहीं सके। पराई नारी अपन से बड़े हे तो माँ हे, बराबर हे तो बहन हे, छोटे तो बेटी हे। काबर इहीच बात में माता अनसुईया सीता जी करा बोले, सीता पराये पुरुष हे ना, बड़े हे तो पिता के समान हे, बराबर हे तो भाई के समान हे, छोटे हे तो बेटा के समान हे। जब महतारी मन बर ये नियम कानून लागू होथे, तो उही नियम कानून हमरो बर लागू होथे, पुरुष वर्ग बर। कानून काला कथे? जेन सब बर बराबर होथे, जेन सब बर बराबर लागू होथे, ओला कानून कथे। लेकिन ये हमर हिंदुस्तान के दुर्भाग्य हे, जेन हमर देश के कानून ला अंधा कानून कथे, आँखी वाला घलो नहीं कहे। अउ पता नहीं ओकर नाम ल कोन धरे भाई, अंधा कानून, ये देखबे नहीं करे तो काय फैसला करही ओ। लखन सिया रामचंद्र की जय। कानून उसको कहते हैं जो सबके लिए बराबर लागू होता है। तो इंसान के बनाए ओह कानून हे, अउ इंसान के बनाए कानून ला संविधान कथे, अउ भगवान के बनाए कानून ला विधि के विधान कथे, जेमा कोई संशोधन के जगह न सुप्रीम कोर्ट के कलम काम करे, न हाई कोर्ट के कलम काम करे। जो कानून बन गया, वो बन गया। तो ओकर ला विधान कथे, अउ हिंदुस्तान के ला संविधान कथे। तो मैं सोचता हूँ, सम, सरौता के स, अम के मात्रा काबर लगे? संशोधन के जगह हे कानून में। हमर देश के कानून में संशोधन करे जाथे, तेकर सेती संविधान कथे। त कितना सुंदर भाव हे, भगवान आँखी ल काबर दे हे, त दुनिया ल देखे बर तो दे हे, नहीं दे हे देखे बर का? त देख ना भाई, देखे में काय दोष हे? देखे में कोई दोष नहीं हे। दोष कहाँ उत्पन्न होथे? जब दृष्टि में कोई प्रकार के दोष आथे, तब दोष पड़थे। नहीं, देखे में काय दोष हे? देखो तो तको मत, मैं पढ़त रहेंव ते बात सुने रहेंव, नौवीं कक्षा में रहेंव, यूं याद हे मोला। देखो तो तको मत, बोलो तो बको मत, चलो तो थको मत, खाओ तो छको मत। इतना सुंदर सूत्र हम लोग मिलिस। अइसने संगी संगी बइठे रहन स्कूल में तब। देखो तो तको मत, बोलो तो बको मत, चलो तो थको मत, खाओ तो छको मत। देखने में क्या बुराई है? दृष्टि सही है तो सृष्टि सही है। सियान मन कहिथे, बेटा, नेत्र में अंतर नहीं है रे, दू दू ठन आँखी भगवान सब ल दे हे। नेत्र में अंतर नहीं है, पहली सफेदा है, सफेदा के ऊपर में टिकली सही करिया करिया रेटिना है, पुतरी, उही में दिखथे, सादा में कहाँ दिखथे? सादा में नहीं दिखे, सादा में दिखतिस त इहू मन सादा कर देते हो। हैं? सादा में नहीं दिखे, करिया करिया में दिखथे। अउ कितना विचित्र बनाए, माने विचित्र नहीं, बहुत इतना सुंदर बनाए भगवान ह। 5 साल के लइका ल बइठार के ओकर आँखी पुतरी ल देख ले, अउ 95 साल के सियान ल बइठार के ओकर आँखी पुतरी ल देख ले, एके बराबर रहिथे, छोटे बड़े नहीं रहे। शारीरिक दृष्टिकोण से भले छोटे बड़े रही हो, 5 साल के, 95 साल के, ठीक है, एमा कम ज्यादा हो सकथे, वजन में भी कम ज्यादा हो सकथे, लेकिन आँखी पुतरी कम ज्यादा नहीं रहे। अर्थात दुनिया ला देख तो बराबर नजर से देख, एक समान देख। अर्थात पुरुष वर्ग में राम के दर्शन और नारी वर्ग में मातेश्वरी सीता जी के दर्शन, तब तुलसीदास जी वंदना करे। सिया राम मैं सब जग जानी, सिया राम मैं सब जग जानी, सिया राम मैं सब जग जानी, सिया राम मैं सब जग जानी। करऊँ प्रणाम जोरि जुग पानी, करऊँ प्रणाम जोरि जुग पानी, करऊँ प्रणाम जोरि जुग पानी। सिया राम राम राम, सिया राम राम राम। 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 रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। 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 सिया राम राम राम, सिया राम राम राम। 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 सियावर रामचंद्र की जय। नेत्र में अंतर नहीं है बेटा, नियत में अंतर है, नियत में अंतर है। हैं? एक झन ह हजारों रुपया के सामान ल पाए के बाद भी माइक में अनाउंस करवा देथे, का करेगा? अनाउंस कर दे तो आके लेके दे। अब एक झन ह दुएच रुपया पाथे, तेनो ल कलेचुप भितरिया देथे। हैं? चल, आज के हो गए। नियत में अंतर है, नेत्र में अंतर नहीं है। भगवान राम के जीवन में एक बान, एके ठन जुबान और एक पत्नी व्रतधारी। जेन बान ला संधान कर दिस, हाँ, त फेर वो जो बान ह चुकबे नहीं करेगा। हो देवता मन ला थोकन, नहीं भाई, तो थोकन आधा उधा घंटा उपराहा लड़े कर, अइसे देवता मन चेताए दिस भगवान ला। फट ले मार देबे त मजा नहीं आने हमन ला। त बिलई ह जइसे मुसवा ल खिला खिला के मारथे ना, ओसने रकसा मन ल खिला खिला के मारबे। हमन इहाँ बिल्कुल पूरा तंबू तान के देखबो ना, प्रभु निवेदन ल स्वीकार कर भाई, ओसने करके मारबे, एकदम एके बान में झन तुकबे निशाचर मन ल। त ओकर मन ल मढ़ाए बर भगवान ओसने कई ठन बान चलाथे। जेन राम ह हाथ ल जइसे करथे, त दुनिया बन जथे, अउ इही हाथ ल उल्टा घुमा देथे, त बने बनाए ह मिंझर जथे। तेन ल बान चघाए के जरूरत परही का? नहीं परे। अउ स्पष्ट बोले हे ना, ताड़का के बारे में घलो लिखा हे, एकहि बान प्राण हरि लीन्हा, दीन जानि तेहि निज पद दीन्हा। एके बान में ताड़का ल मारे हे, एक बान में सुबाहु ल मारे हे, अउ एके बान में ठुठवा बान में मारीच ल रावण के मेड़ो में फेंके हे। अउ उहू दिन मारे हे भगवान ह, हाँ, त एके बान में मारे हे। तब तक राम कठिन सर मारा, परेउ धरनि करि घोर पुकारा। बाली के बारे में सुग्रीव करा बोलिस, एके बान में मारहूं बाली ले, सुग्रीव, चिंता मत कर, बेरा बुड़े के पहिली तोला राजा बना दूं, मैं हूं ना, चिंता मत कर। पी चुके बहुत तुम खून अपना, अब उसका रक्त पिलाएंगे। पिलाएंगे। माने राम के एके ठन बान हे धन कई ठन बान हे, उही ल प्रमाणित करे बर सियान मन बोलथे। एक ठन बान हे का, एके ठन लागथे ओला बान। त कोन कोन मेर एक ठन बान? ते ताड़का वाले चौपाई ल बोले जाथे। त पूरा हिंदुस्तान स्वीकार करथे, हाँ, वो मेर के चौपाई बताइस हे। एकहि बान प्राण हरि लीन्हा। पावक सर सुबाहु पुनि मारा। एके ठन अग्नि बान सुबाहु ल भुर्री अस बार दिस, भर, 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 भर। बिनु फर बान राम तेहि मारा। अउ जेन त्रिकालदर्शी कुल गुरु वशिष्ठ जी के चेला हे, जेन वशिष्ठ जी ला भगवान राम के ज्ञान गुरु माने गए हे, अउ विश्वामित्र जी ला भगवान राम के बान गुरु माने गए हे, त अइसन अइसन बड़े बड़े गुरु के चेला के निशाना चुकही का? नहीं चुके। अगर अइसन गुरु के चेला के निशाना कहूँ चुक गए, त बात काकर ऊपर आही? गुरु मन ऊपर आही। कोन गुरुजी पढ़ाथे तोला? कोन गुरुजी पढ़ाथे तोला? पांच ठन बान चलावत होगे, थथर मथर करत हे। जब तुकेच नहीं सकत त काबर धरे होगे? कोन गुरुजी पढ़ाथे तोला? का देख पढ़े? या बहुत दूर चल देथे बात ह गा। हाँ? त गुरुजी ओसने नहीं पढ़ावे गा, वो पढ़इया मन ओसने पढ़थे। अध्यापक है युग निर्माता, छात्र राष्ट्र के भाग्य विधाता। अभी आवत आवत देखे हंव, महासमुंद 15 किलोमीटर लिखा हे, एक जगह देखे हंव त 12 किलोमीटर लिखा हे, लेकिन ओमा के एको एक लइका मन खड़ोर दे हे। पता नहीं अइसे काय दुश्मनी भे पढ़इया लइका मन से ओकर लिखावट से। अउ उही मन भाग्य विधाता हे, दुखदाता मन हे। फटफटी वाला खुश हो गे, अरे महासमुंद 2 किलोमीटर अउ बांचे, 2 किलोमीटर अउ बांचे, कहाँ पेट्रोल भरवाथे गा? अउ 2 किलोमीटर जाए के बाद देखथे, महासमुंद के पते नहीं हे। त कथे जी, ओमे तो देखे ना, महासमुंद 2 किलोमीटर, 2 नो हे, वो 12 किलोमीटर हे। वही के तहले सड़क के बाई फटफटी ला समधी भेंट करत तहले अलथी कलथी। कितना सुंदर शब्द है सज्जनों, अध्यापक है युग निर्माता, छात्र राष्ट्र के भाग्य विधाता। सुंदर सुंदर वाक्य ला विकृत करे के अगर आदत हे, त पढ़इया लिखे मन विकृत करथे। जेन पढ़ेच नहीं, तेला काय, वो जो जानबे नहीं करे, काय लिखाय हे, त खड़होर के काय करही? हैं? गाड़ी चलाते वक्त मोबाइल का प्रयोग न करें, त ओमा के न के न ल खड़होर देथे। अउ पढ़ तो लगा मोबाइल, गाड़ी चलाते वक्त, वाहन चलाते समय मोबाइल का प्रयोग करें। हो गे, न ल निकाल दे। पता नहीं, मैं अभी तक खोजत हूँ ओकर उत्तर ल, मतलब का दुश्मनी हे ओकर से। एक तो खुद लिखे नहीं सके, अउ कोनो लिख दे हे, तेला खड़होरत हे। ओकरो मुँह कान ल थोकन खड़होर के देख तो। लखन सिया रामचंद्र की जय। काबर, हाँ, हम दू चार कक्षा पढ़े हन गा, लेकिन हम आज तक अतका बड़ मंच में बैठ के बोलत हूँ, आज तक हम उसना काम नहीं करें। अगर उसना काम करतेन तो यहाँ तक के नहीं पहुँच पातेन, ओकर फल ल भगवान हमला दिखाई देतिस। कहाँ रहे रे खड़होरा नहीं से। सियावर रामचंद्र की जय। तो बाली के बारे में सुग्रीव घलो बोलिस, सुन सुग्रीव मारिहउँ बाली एकहि बान रामा। सुन सुग्रीव मारिहउँ बाली एकहि बान रामा। सुन सुग्रीव मारिहउँ बाली एकहि बान। सुन सुग्रीव मारिहउँ बाली एकहि बान। ब्रह्म रुद्र शरणागत गए न उबरहिं प्राण। ब्रह्म रुद्र शरणागत गए न उबरहिं प्राण। रामचंद्र कह गए सिया से, रामचंद्र कह गए सिया से, ऐसा कलयुग आएगा। हंस चुगेगा दाना दुन का, कौआ मोती खाएगा। हंस चुगेगा दाना दुन का, कौआ मोती खाएगा। रामचंद्र कह गए सिया से, रामचंद्र कह गए सिया से, ऐसा कलयुग आएगा। हंस चुगेगा दाना दुन का, कौआ मोती खाएगा। हंस चुगेगा दाना दुन का, कौआ मोती खाएगा। मंदिर होगा सूना सूना, भरी रहेगी मधुशाला। मधुशाला। पिता के संग संग भरी सभा में नाचेगी घर की बाला। घर की बाला। जो होगा लोभी और भोगी, जो होगा लोभी और भोगी, वो जोगी कहलाएगा। हंस चुगेगा दाना दुन का, कौआ मोती खाएगा। हंस चुगेगा दाना दुन का, कौआ मोती खाएगा। रामचंद्र कह गए सिया से, रामचंद्र कह गए सिया से, ऐसा कलयुग आएगा। हंस चुगेगा दाना दुन का, कौआ मोती खाएगा। हंस चुगेगा दाना दुन का, कौआ मोती खाएगा। एके बान में बाली ल मारहूं, अइसे किहिस। पी चुके बहुत तुम खून अपना, अब उसका रक्त पिलाएंगे। सब राजपाट सुग्रीव तुम्हें हम संध्या तक दिलवाएंगे। भगवान राम के एके ठन बान अउ एके ठन जुबान, कह दिया तो कह दिया। घराना के मर्यादा हे गा, प्राण जाई बरु बचन न जाई। देवता मन ला आकाशवाणी के माध्यम से भगवान ह अवतार लेके पहिली कहे रिहिस, ते दशरथ कौशल्या रूपा, कौशलपुरी प्रगट नर भूपा। तिनके गृह अवतरिहौं जाई, रघुकुल तिलक सुचारिउ भाई। मैं दशरथ कौशल्या घर जनम लुहूँ, के झन? त तीन झन ल अउ संघेरहूँ, मोर घर के चार झन आहू। अंशन सहित अउ अवतार लेके काय करहूँ? हाँ, त तुंहर मन के दुख तकलीफ ल हरहूँ, अइसे भगवान कहे। पृथ्वी मेरी प्यारी, पृथ्वी मैं तेरा ताप मिटाता हूँ। पृथ्वी मेरी प्यारी, पृथ्वी मैं तेरा ताप मिटाता हूँ। दशरथ के यहाँ राम बनकर मैं शीघ्र अवध में आता हूँ। सियावर रामचंद्र की जय। तो सज्जनों, ए हरे भगवान राम के एक ठन जुबान और एक पत्नी व्रतधारी। हम कुंवारे नहीं विवाहित हैं, फिर एक नारी व्रत रखते हैं। अपनी को छोड़ अन्य सबको माता और बहन समझते हैं। सियावर रामचंद्र की जय। अब अतका सुंदर बात ला सुपनखा ह ध्यान देबे नइ करत हे, त नाक कान नइ कटाही गा? त एक काम कर ना भाई, मोर छोटे भाई लक्ष्मण करा जा, तैं कुमारी हस, ओह कुमार हे। अहइ कुमार मोर लघु भ्राता, सहज सुभाय सुभग तन गोरे। माता सीता बोलथे बात ला। नाम लखन लघु देवर मोरे। त देवर में घलो लघु हे अउ भाई में घलो लघु हे। भगवान राम बोलिस, तैं कुमारी अस, ओह मोर कुमार हे। कइसना कुमार हे? सुपनखा पूछत हे, कइसना कुमार हे? भगवान राम कहिथे, अयोध्या के राजकुमार हे। ठीक हे, हमरो नाम में कुमार शब्द जोड़े हे, लेकिन कई जगह अनाउंसमेंट करथे ना, रोमित ध्रुव, अइसे रोमित ध्रुव, तो कुमार ला कइसे कर दीजिए? चूल्हा उल्हा में डाल दीजिए का? पूरा नाम बोलना चाहिए। बहुत विषम परिस्थिति का आदमी अपन नाम बर मरथे, मोर आधा नाम ला मुसवा ल खवा दी। काबर हमर दाई ददा हमर नाम ला रोमित कुमार रखे। अब कुमार शब्द इतना सुंदर शब्द हे, ते 95 साल के हो जाबे ना, तभो सुनने वाला ह ओतका उमर के होही, अइसे अंदाज नइ लगावे गा। हाँ, अब मोर नाम ला कहूँ डेरहा रख दे रहितिस ना, हाँ, तो 5 साल के घलो 95 साल के होगे का, अइसे लागतिस। कुमार माने उमर के पता नइ चलन दे। हाँ, नरेश कुमार, रमेश कुमार, सुरेश कुमार, जब देखबे तब पता चल जाय, अरे बाप रे, एकदम ये तो खड़कील हो गया यार। एकदम खड़कील हो गए, कइसे? ये तो कुमार अइसे सुने ते का ना, अगर कम उमर के होही कहत रहे, हैं? अइसे तो कई जगह अनाउंसमेंट करथे, नहीं, पूरा नाम लेना चाहिए। आज तो सिस्टम में चलत हे। सिस्टम में चलत हे, वो सिंह, लाल, कुमार उमार सब गायब हो गए। तो तैं कुमारी अस, ओ कुमार हे, कइसना कुमार हे? तो अयोध्या के राजकुमार हे। कुमार काला कहिथे? कु माने खराब, अउ खराब कोन हे? तो कामदेव ह खराब हे। भले सुंदर हे होगा, मुँह कान सुंदर हे ओकर, लेकिन ओकर बूता काम ह सुंदर नइ हे। जेन शंकर भगवान के ध्यान ल डोलाय हे, वो तो ओकर बूता काम सुंदर हे। जेन नारद के ध्यान ल डोलाय बर करिस हे, एक तो खुदे ध्यान नइ करे सकय, अउ कोनो ध्यान में बइठे तेला जाके हुदरत कोन कथे? पूरा वहाँ अप्सरा मन ला धर के करिस, फौज फटाका धर के, हैं, डिस्को। तनिक निहारो हमरी ओर हो लटधारी बाबा, तनिक निहारो हमरी ओर। वो आँखी कान मूंद के बैठे हो नारद। ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय। तले तो ओतका हाई लेवल के अप्सरा मन ओकर सामने मा उसने घूम घूम के घुंघरू बजा बजा के गाही, हैं? अउ तनिक निहारो हमरी ओर हो लरधारी बाबा, तो साधारण महात्मा होतिस त अतका पहले विचलित हो जतिस नारद। कहे के मोर तात्पर्य ये हे कि कामदेव अउ ओकर बेटा ऋतुराज बसंत, इमन अच्छा काम नहीं करे, बिल्होरे काम ज्यादा करथे। हाँ। तो सज्जनों, कु माने खराब, कु माने कामदेव, मार माने कामदेव के मर्दन करने वाला, अर्थात मोर छोटे भाई लक्ष्मण हा कुमार हे। 14 साल ले जेन ह नींद ल त्याग दिस, नारी ल त्याग दिस, जेन ह भोजन ल त्याग दिस, त कुमार नो हे त काय हे? त तैं कुमारी अस, ओ कुमार हे। तैं नागिन अस, त ओह नाग हे। काबर अहिनी शब्द सुपनखा के चरित्र में लिखा हे, अउ अहि शब्द, अहई, अहई माने अहिराज, नागराज, शेषनाग, हजार मुख वाले शेष, तैं एके ठन मुंह वाली अस। अइसे राम के ओकर भाव हे, कहे के, ओला मैं कहत हंव, वो नहीं कहे। समझना नहीं समझना, सुपनखा काम। तैं एके मुंह वाली नागिन अस, अउ वो ह हजार मुख वाले शेष नाग। अउ अंदाज लगिस भगवान राम ह, एक कुमारी हंव घलो किथे, नारी हंव घलो किथे, त एकर बर बिहाव हो गे। त बर बिहाव हो गे, तेन हिसाब में ह नारी हे, लेकिन वर्तमान में एकर पति एकर साथ में नहीं हे, तेकर सेती कुमारी हे। या तो वसना मत रास बड़ा बढ़िया जमत हे। एकर पति नहीं हे, मोर छोटे भाई के वर्तमान में पत्नी नहीं हे। ठीक हे, हे ते ना जिहां हे, तिहां हे, छोड़ो, लेकिन ये जगत नहीं हे, हैं? जा ओकरे करा, ओकरे करा जा। अच्छा, भगवान राम जब बोले सुपनखा करा, ए तो तुमन आगू में बैठे हो गा, सियान मन, माता पिता सब बैठे हो सामने में, तुंहर सामने हमन बैठे हन, हमर सामने तुमन बैठे हो, त तुंहर ढल देख के बोलत हंव ना, गाना भी गावत हंव, हारमोनियम भी बजावत हंव, व्याख्या भी करत हंव, त तुंहरे ढल देख के व्याख्या करत हंव। अब मैं कहूं, एती ल देख देख के सुपनखा रावण के बहिनी। ले त ओती ल देख के कहूं कि हां, त तुमन ल सुहाई का? वो जल्दी पीली बत्ती बरवा दो तुमन, पीली बत्ती बार हो जाए। अइसने कोन रामायण गाथे? अरे हमन बैठे ना, आगू हमर ढल देख के बोलना चाहिए बोला। माने हम जेकर कर बात करथन, ओह सामने रहिथे, ओकर सामने हम रहिथन। अंगना में भी ककरो बैठथन तो आमने सामने कुर्सी लगथे, ठीक है? नहीं, तोर चयन होगे बाबू, तोर चयन होगे। काबर अतका बड़ मंच में ते गुलाटी मारे हे, तोर चयन होगे। काबर हम देख डरे, वो कैमरा में आगे तोरे फोटो ह। रिकॉर्डिंग होगे। लगे सिया रामचंद्र की जय। हाँ। वो गेट के पार दू तीन झन लइका मन वहाँ कबड्डी खेलत रहिन, अभी देखत रहे मैं ले, बजनी बाजत रहे। ये सामने में पर्दा लगा दो, वो आवत ना, भीतरे पर आके देखे अउ सुने। हाँ। लखन श्री रामचंद्र की जय। तो भगवान राम हंस बोले सुपनखा करा अउ देखे सीता जी ले। सीतई चितई, सीता ल देख के कहे, काकर करा? सुपनखा करा। त ओकर भाव काय? तैं सुंदर हंव कहिथस तें ह, त एक नजर इहू ल तो देख, मोर बाजू में बइठे तेन ल, ए कतका सुंदर हे। तैं एकरो ले जादा सुंदर होबे, हाँ, त कुछ बोले के हिम्मत करहूं। दुनिया में सबले सुंदर हे त ए हे। अउ तैं कहिथस तीन लोक 14 भुवन में मैं सुंदर हंव, त तोला कइसे मालूम तीन लोक 14 भुवन में मैं सुंदर हंव? त बताइस सुपनखा का, तीन लोक 14 भुवन में खोज के देख देना कि भाई। बताओ, कितना स्वतंत्र ख्याल के लड़की हे सुपनखा, अउ उही स्वतंत्र ख्याल के ओकर भाई रावण। सब सज्जनों से प्रार्थना। सब सज्जनों से प्रार्थना, एक विनती यही हमारी है। हमारी है। हल्ला गुल्ला शांत रखेंगे तो राजी खुशी तुम्हारी है। तुम्हारी है। ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के। ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के। जपत रथौं निस दिन मैं माला जेकर नाम के। ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के। जपत रथौं निस दिन मैं माला जेकर नाम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के। धन्य हे उमा हृदय के भक्ति भाव ला, होथे पापी पार भव ले जपके जेकर नाम ला। धन्य हे उमा हृदय के भक्ति भाव ला, होथे पापी पार भव ले जपत जेकर नाम ला। आज मैं सुनाहूँ महिमा उही दया धाम के। ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के। जपत रथौं निस दिन मैं माला जेकर नाम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम।